कार्य वताजो। वताजो। याडी जगदंबा सगुणेम आई। आई, आई। अन ओर कार्य वताई। कार्य वताज। अन वोच कार्याती याडी शिल्लक छ। छनी छ। चांदा सूर्या अंबर छ वतताणी ओर नाम ई समाज गायवाळो छ। गायवाळो छ। चांदा सूर्या अंबर छ वतताणी ओर नाम गायवाळो छ। सेवा भायारो भी चांदा सूर्या अंबर छ वतताणी नाम रेवाळो छ का? हा, वो उरगेलो। की ये समाजे पर उपकारच ओरो ओवडा छ। सेवालाल महाराजेरो। की जेणेकरून ओरो ऋण हमने फिटेवाळो कोनी। कोनी। करन वो सेवा भायान बलावा आणि कार्यक्रमेन सुरुवात करा। करा। करन भजन को। हा। सेवा भाया रे। काई को भजन? सेवा भाया रे। भजन तारे हातेरो छ। ए सेवा भाया। हा। ई भजन तार हातेरो छ। तार हातेरो छ। ई वाजा तार हातेरो छ। वा, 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 वा। अन तू जर ई भजन न बोलस। हा, न भजन शिकाव तो हमनेन कत्ती सती मळ। हमनेन कत्ती सती मळेवाळ वेती। वा, वा, वा। ये समाजेन बळी भाऊ। हा। कोनी कळतो तो भजन कीर्तन। वा, भजन, कीर्तन, प्रवचन कोनी कळो। काई कोनी कळतो तो। अन वजाळे बेसेर कना संधी मळती। कना संधी मळेवाळ वेती। आपण तो झाडी जंगलेम रेवाळ। दर्या खोऱ्याम रेवाळो समाज। हा, भजन, कीर्तन, प्रवचन कना कळा आपणे। ई से वाते जर कळी वेणू। तो सेवालाल महाराजेर अनंत कोटी उपकार छ। अनंत कोटी उपकार वो संतेरो छ। छनी बापू छ। करन ए दयाळा। हा। ई भजन तो तार हातेरो छ। हा। पण ये समाजे सारू आवडा मोटो काम करगो। करगो, करगो। की जेरो वर्णन करतू आयेनी। वा, वा, वा। करन। हा। ए सरसी खोळामा बजायो नगारा। ओ धर्मनी याडी भीमा नायकेरो छोरा। करपाळा हो। जोडी। सरसी खोळामा वजायो नगारा। वा, सरसी खोळाम नगारा वजायो। सरसी खोळाम सेवा भाया नगारा वजायो। वजायो, वजायो। आजू नगारा तांडेम वाजरो छ। हा, गामेम वाजरो। आजू नगारा तालुकाम वाजरो छ। जिल्हाम वाजरो, देशेम वाजरो। ए देशेर माई नगारा वाजरो छ। हो, अमेरिकान वाजरो छ महाराज। अमेरिकाम सगळी नगारा वाजरो छ। महाराज दी तीन वेळा वजान निघरे, अमेरिकान तीन कार्यक्रम हेगेवर। खरा। तार दादार तेरवी। अमेरिकार समाज वत नगारा वजावच। वजावच, वजावच। पाकिस्तानेम समाज छ ऊ नगारा वजावच। पाकिस्तानेम बी 4-5 तारीख हेगी जोर। वतई बलारे सोनार। म्हणजे आचो गोळीबार करच नी। वसो काई छेनी। कोनी, तार कन लायसन्स छ कच, तोन कुणसी देशेर मनक्या मारे आळ कोनी। अरे किडी जाय दे नी वरपर आपणेन कु जाय दे। कोनी, तोन पसंत कर लिदी पाकिस्तानी वाळा। छिजावर घणे हसरे बळी भाऊ। वो केरे तो महाराजेर मुचेन हमारी सारखीच केरे तो। मुचेर काई आवगो आता? वो मुंडो तार मुंडो एकच छे नी। जेती हसरे छो। वो केरे तो हमारो दोस्त तो करो। हमार उंची थोडी बारकी छ। पण वो हुब करते तो वनुरेम बेसलो, भजन खुटगे तो वनुरेम जान बेसलो तो। कारण, हा। वो नंगारार माई वो ताकद छ। ई नंगारा। सेवा भाया केलागो तो म तीन वातेर माई रियू। अंगारा, नंगारा अन भंडारा। ये तीन वातेम आज भी सेवा भाया छ। हा, ये ती अंगारा, नंगारा अन भंडारा सत भरियू केलागो। आणि येर माई सत भरमेलो छ। हा, जे मार नंगारा प्रेम करिये। जो मार नंगारा प्रेम करिये। वोन पेन भरन खराई कधी जाय दू कोनी केलागो। म्हणजे? 2500 नंगारा छ। हमारा अर्जुन भ्यार गाडी कतरा? 7 लाखेर। 7 लाखेर गाडी छ। 7 लाखेर गाडी, डिझेल जातानी 500च कमान लाव। हाई नंगारा 15,000, 10,000 एक डोकरा मोल लच। ई नंगारा। वो नंगारा ताकद छ। 2500, ये पर फायनान्स छ। हमारा अर्जुन भ्यार गाडी फायनान्स छ। येर हप्ता भरेर direct cash, cash payment. एकला 2.5 देना केरो, 400 डोकरा है तर हाई नंगारा फुटे। हाई सेवा भायार देण छ। ई सेवा भायार देण छ। अहो, काई सेवा बंद हे जाय, पण तेरवी बंद हेळीच काई। तेरवी पूजा से कपडा छ महाराज लोक। आणि खरोखर सेवा भाया सत भरन चले गो। खरो तमार सारू सत भरो, तमारो कल्याण कर राखो सेवा। लोक डोकरा खर्चा होचन मजा तमार होच। कोनी, कोनी, मस्तच महाराज तमारो तम धंदो घणो टाळान पकडे। करन केर छ? हावनी। ओ धर्मणी याडीर उदरेर माई संत सेवा भायारो जन्म ह्यो। हा। भीमा नायकेरो छोरा एक लाल असो जन्मेन आयो। आयो, आयो। जेर पृथ्वीरो मोल के लागे। हावनी। अनु संत सेवालाल महाराज आये करताई भजन, ज्ञान, ध्यान, बेसेरो, बोलेरो, चालेरो। शिकायो। सेवा ते सेवा भाया शिकायो। शिका नाको, शिका नाको। करन। हा। जुरी राजारी लोडायो ना। 12 कोसेती पार लगावत। जुरी वाला रे। सेवा भाया। करन जुरी राजार नाव लोटाय वाळो। हा, जुरी राजा तो कोर रा। जुरी राजा नामेरो कोर रा। अन कोरेर नाव लोट नाको। अन वो कोरेर नाव लोटायो सेवा भाया। पण जुरी राजा तन मन धनेती सुट्टी कंती हाक मारो। पण असो हाकारो। हा, तन मन धनेती कळकळ। जेव्हा बेंबीचा देठ तुटे, हा, तेव्हा सखा विठ्ठल भेटे कला। विठ्ठल भेटे। जुरी राजा हाकारो। तन मनेती बोलायो। सेवा भाया वोर हाक सांभळले, वोर नाव लोट नाको। 12 कोसेती लोटो। सेवा भाया जुरी राजा नाव लोटच। पण आपण काई लोटे नी। आपण बी कोरेर नाव लोटच अन गोरेर का कोनी लोट? का कोनी लोट? लोटे, पण नाव बी मस्त चाय नी। काई वेगळोच नाव। नाव हानू झुलेवाळ नचे हानू। आता वशी नावे छेनी। आता एक नंबर तांडो छे। तांडो नंबर 1 छ। आल्या आल्या तांडेम ती चक्कर मारन देखली तो मग। कसे? कोई झूल रेस काई? पछ? कोई झुले नी, कोई गंधाय नी। खरो खासच तांडो छ। कोईच गंधाय नी, जन ये बकासुरेन केला दी तीन मनक्यार मुंडो सुंग मग तू। कोई वास आवच काई मन गान क। दिटो। वास आय काय बकासूर? वास आय काय? वोन कशान काई करूची? बोलतो जरी वागडा। बोलरो कोनी, काई करू छी? पिसार हिसो मांगेवाळा तो घणो बोलो। आवडा को छ। पण घणो वाट आडा न हुबर चांग। कारण हा। जुरी राजार नाव लोटो जो हमार नाव लोटे सारू सेवा भाया तोन विनंती चालू छ। जुरी राजार नाही, बलायची आहे। बलारे छा। पण सेवा भायान आपण बलावचा कना? कना? आंधी आव जाय, पत्तर घरे परे हाली यायचं ना। सेवा भायान बलावाचा कना? आपण भेसी दूध देर बंद हे जायचं ना। आजी सेवा भायान बलावाचा कना? डोकरा देवळे पतारम तोळा रंडी गुली आता काही नाही ना। आपण सेवा भायान बलारेचा कना? यासे छिजारून पातळ हांगणी आव जायचं ना। आजी सेवा भायान बलावाचा कना? बाई तर हा, हमार कांताबाईन हम दोईन। तमने खर्चेन पिसा देईन ना। वर्ष ऊ जना कोनी र। तन मनेती बलारेचा। तन मनेती बलाव, बलाव। बलायची आहे। हा, सेवा भाया। सेवा भाया आवच। आवच, पण बलाय वाळो चावच। पण बलाय वाळो चावच। वा, वा, वा। कारण सेवा भायान बलाय आजेर कार्यारे माई आजो। हा, ये कार्यार शोभा बढाजो। हमार बापू चले गो, हमार माईती 12 महिना वेगे। वेगे, वेगे। आज 365 दन वो बापूरे पूर्ण वेगे। वेगे। हा, भराताणी पडगे दार। आणि वोर नामेरो आज सारदाळो अन्नदान। बापून 365 दन वेगे। वेगे। आणि आपणे आयुष्यामध्ये 365 कमी वेगे। कमी वेगे। ये पर विचार करा जरा। ये पर जरसेक विचार करा। हा। देह काळाचे धन कुबेराचे, ते मानवाचे काय नाही। काय नाही। बापूर 360 दन मोजरेचा। मोजतू मोजतूच आपण कमी हेगेच। कारण एक भजन तरी वे दिनो हेतो अर्जुन भ्या। काय वेगो? टाइम वेगो करूस। मारा बेशी तो गण संपेस। हाव नी। थोडा 5 मिनिटं लगा। हा। धंदेन मार बेस जाऊ चालू। आता चालू शिफराई भेट, प्रेमदास मोहन राठोड, बापूर बेटा इंदू समते 51 रुपया, सुभाष मोहन चव्हाण, तांडे नाईक इंदू समते 51 रुपया, संतोष मांगीलाल चव्हाण, मित्रमंडळ इंदू समते 101 रुपया, देवीदास कृपा चव्हाण, गाव ररी तांडा। गावंदरी तांडा। हा, गावंदरी तांडा इंदू समती 21 रुपया, गुलाब आंबरसिंग चव्हाण इंदू समती 51 रुपया, भाऊलाल जीपा चव्हाण इंदू समती 21 रुपया, शकू मानसिंग आडे इंदू समती 51 रुपया, यश रवी चव्हाण इंदू समती 51 रुपया, राजू मोहन राठोड बापूर बेटा गाव कारभारी इंदू समती 51 रुपया, रेणुका राजू राठोड बापूर बोडी इंदू समती 51 रुपया, जनार्दन भोजीराम चव्हाण इंदू समती सुद्धा 51 रुपया, इंदू सातोसात अंबादास मानसिंग आढे, नाम काय इसको ध्यान नहीं। गाव दरी तांडा इंदू समती 51 रुपया। धन्यवाद। मस्त लगन लाव रे। लाय बदला आते तुम झल्ले जाओ पण लगन मस्त। और साथोसाथ पूनम चंद्रू, पूनम चंद रूपा चव्हाण, माजी सरपंच, ये सरपंच साहेबे समुती 101 रुपया आवच, भेटीबद्दल धन्यवाद। सामकी याडी जेता भाईरो आशीर्वाद। हा, चालू कार्यक्रम सुरुवात। करण बळी भाऊ, हा। हमारो बापू चलेगो। चलेगो, चलेगो। चार बेटा छ। हावा। चार बोडी छ। बोडी, बोडी। नाती पोत छ, ये परिवारे माईती चलेगो करतानी ओर नामेर आठवण छ। आठवण, आठवण। करण एक बापूर नामेरो भजन लेताई कार्यक्रमेन थामेर छ। हा। ए मंडपेरे माई आजा बाबा दिसनी। बापू, आज तार मूर्ती केनी दिकारी? कोनी। कोनी दिकारी। कारण तारो परिवार तोन ध्यान लगावच। हा, ध्यान लगान तोन ध्यान करन रोच। 12 महिना वेगे, हमार माईती चलेगो। चलेगो, अब दकारी कोनी तार मूर्ती। तार मूर्ती अब दिकायवाळ कोनी। कोनी, कोनी। बलायती हो तो आयवाळ कोनी। हा, कतराई लाखो रुपया दो। कतराई पिसा दो। जायवाळ मूर्ती पुन्हा दकावच नाही। पुन्हा दकाय नी। दकाय नी, दकाय। ढगार गेलेला सूर्य पुन्हा दिसतो, पण मातीयार गेलेला माणूस कधी दिसत नाही। दिसत नाही। अब दकायवाळो कोनी। कोनी, कोनी। पण ओर आठवण कैक दनेस्तानी हमनेन केतु आवच। केतु आवच। ओर आठवण हमनेन ध्यान रकाडतू आवच। वा, वा, वा। कारण, हा। ए बेटाना थोडी लगाव ध्यान। बेटा थोडी वाटा दो रे वीरा। बेटान बोडी लगावच ध्यान। ध्यान। बेटा बोडी ध्यान लगावच। हावनी। का लगावच? का, का? असल्याची किंमत नसल्यावर कळते। कळते। मनक्यार किंमत करा कळच? जायेर बाद में। हमार कनती चले जाय। हा, जना किंमत कळ। जना ओर किंमत कळच। कळच, कळच। आज चार बेटान, हा, चार बोडीन ओर किंमत कळरीच। कळरीच, कळरीच। हमार कनती दूर चलेगो। हा, जना ओर किंमत कळरीच। जना ओर किंमत कळच। बेटे जे जवानेन एक वात केर छ। कनी महाराज, एक कशे सात आठ एक। केरो छुनी। सात आठ एक। जवानेन एक वात केर छ। रास्ता का यात्रा भलो कारखाना लगाड। बडे भाऊ। हा। हमार कन छ वत्तानी बापेर किंमत करा। करा, करा। जायेर बादेम किंमत वे। पण याडी बापेर किंमत कना कळच? कना? आपणे कनती याडी बाप छोडन चल जाय जना। जना। भाईर किंमत कना कळच? भाई हमार कनती चलो जाव जना। भेनेर किंमत कना कळच? भेन हमार घरती परके घर झला दिया। जना। जन किंमत कळच। आपणी घरेवाळी गोल्यार मम्मी किंमत करा कळच? कना? लढाई मारन काय बॅग भरन मायरेन धात जाणू। जना ओर किंमत कळच। येर घरेम सात आठ एक मनक्या पामणा आव जाणू। आणि येर घरेम बारीक सारीक छोरी न रेणू। पचा हरसंग्यार मुंडो देखणू किया बिन वरो। कोण काय चाय थोडा? चाय करताय नी। चाय करताय नी। साखर्या डबेपर्यंत तीन वेळा उडान फुल मार दिए। पण डबल आब्याळो छेनी, बाईनच जमणू झाला काम। बाईनच जमजू। हा। कारण प्रत्येक मनक्यार किंमत हमनेन आत कळच करा? हमार कनती चले जाय जना। चले जाय जना। बडे भाऊ। निस्ता मोठपणे के जो बाईन तर मग घरेम लाळो कोनी। बाईन मग घरेम लाळो कोनी, मनक्या मोठपणे केदस। आठ एक दन डगर जाणू, ई पत्र्या नळी मोजू करस माई। निस्ता पडो पडो नळी मोजू करे। जे मनक्यान बाई छेनी वन चाय परायन कोई लायनी महाराज। का? लायनी। वन तीन लोक असेच, जेन बाई छेनी वन चाय पियन लाणू कोनी। का? दाताळावाळ्यान बाजे बसावणू कोनी। आजी। दाताळावाळ्यान जर बाजे बसारीन चहा पी असताना बाजेर माचवा छोड लागत। आजी एक। आजी एक। तिसरो मनक्या कोण छे? वन काई वेगोस? बकासूर। वन काई वेगोस? वन काई वेगोस देख नी, कोई झडप मेले म्हणून मुंडो कर मेलो छे। अब मोटरसायकल 200 किलोमीटर परती आयच। आहे जे मोटरसायकल परती, मोटरसायकल ऊ थोडं हाकाल, जोर काय पग पुरच काय मोटरसायकल। ई हाकाल होती एवढी तो। पण बेसन तो तना गोन लारू। तना गो कोनी? हो, थाळी नगारा खाले पिशीन नावळ जावचू। कशेन काई केरो छी रे? काई वन थोडे फाड रोज काही। बोल रो छे नी मस्त। ओर हाईट ओडी सचिन आवडा छे नी। मस्तच ऊ, पण ओर आवाज आचो छ। सुंदर आवाज। आवाजेन देखेर काम छे। कमी उमरेर माई अतरा सुंदर बोलच। एक नंबर बोलच, पण एक जाग घोळ छ महाराज। काई घोळ वेगो? कलर एक। काई वेगोच, मस्त कलर छ ओरो। कलर छ पण ब्लॅक छे नी महाराज। ब्लॅक। ओ मार मासा कोट घाल मेलो वसोच छे नी महाराज। अंधारेम कधी चले गो तो धुंड्याळो कोण। फोकस लागणार मेलेच गण ठीक छ।